चलही तभे सगा बनाबे। हाँ, सुनही ना। ये सरपंच जी। कदे कुकुर हा भूकत हे वो। ये दिन घर के बूता करो तो कुकुर मन ला देखत रहो। यहू सब कोठा म पेरा डार दे तो बहू कदे दिन मुड़ाए काम हे भाई की। हाँ, हाँ, हाँ। जूठा काठा पतरी होही फेंकहू, हमर पापा एक नंबर के जूठा हे। चुप कहा। अरे बात नहीं होय, रंग रंग के गोठियात। ई पाय केहेंव तोला बने ढंग करबे सज्जनता के साथ में कहिके। अई तुमन कोनो का? हाँ, ए, भेलाटी कुकुर हे। कैसे करथे दई? ते लेब्राडोर अस। सगा मन ला जय जोहार। जय जोहार। पापा उठता हो। का रे? अरे दादा रे, ये तो एक तरफा लड़की हे गा। अरे दादा रे, हम जिंदगी में नहीं देखे रहेन पापा। मैं इही लड़की सन बिहाव करहूँ। अब लड़की देखे के जरूरत नहीं, तुरंत शादी फिक्स कर एकरे सन। अरे बेवकूफ, चुप। ओए, देखत नहीं, ओकर प्लाट के रजिस्ट्री हो गे हे। अरे प्लाट के रजिस्ट्री हो गे हे? कोन रे ओकर ठेकेदार रे? वाह, सरपंच होही का दूसरा होही? तगड़ा प्लाट ले हे भाई। वाह। त सरपंच देखे त अपन हिसाब से देखही ना। कहीं कथे का ए टुरा? हाँ, वो कहाथे हमर लइका हा, सरपंच के प्रॉपर्टी बहुत जबरदस्त है, हर विभाग को करीने से सजाया गया है, कहा तोर घर मन ला देखत हे वो। नवरात्रि हे त सजा हन। हाँ, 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 ठीक है, ठीक है, बढ़िया। त सरपंच जी कहाँ हैं? बाहर गए हे। या कब से हो पेचिस ओला? वैसा नहीं कहा रे, काम से बाहर गए हे कहाथों। अरे यार, सरपंच आदमी दुनिया भर के दौरा जाना पड़थे, कई काम रथे ना। हाँ, ये तो जब देखबे तब। हाँ, तो सरपंच आनी बानी के खाथे भी ना। अच्छा। नी पचा सकिस का कहाथे ना। ओडीएफ हो गे गांव मन, समझे, घर में व्यवस्था बना दे हे। बात करे ल देबे। त कब तक आए के संभावना है सरपंच जी के? आ जाही दोपहर तक। अच्छा, दोपहर तक आ जाही ना? जब तक हमर काम हो जाही। अच्छा, का काम हो जाही रे? शादी बिहाव वाला गा। अच्छा, हाँ। त ए, आप मन पलटू राम ला जानथो ना? हाँ, जानथों, हमर पड़ोसी ताय हा। अच्छा, पड़ोसी से अच्छा परिचय है। त पड़ोसी सन तो तालमेल बैठा के रखे लागथे का? वही मन जीतवाथे। हाँ, हाँ, चुनाव ला। त हमन ला ओकर से चर्चा करे रहेन कि शादी बिहाव बारे में। ए मोर गुड्डू, ए पाँव पर रे। ए मोर खुशी रहा, भारी सुग्घर हे वो। अरे मोरे ऊपर के हे। भाई के रहन दे। अरे का हे ना, एके झन एकलौता औलाद हे मोर। हव, त पलटू राम से बात करे हन, त आप मन के घर में सुंदर सुंदर नोनी मन हाबे शादी करे के लइक कहिके। त ए साल शादी करहू का आप मन ह? हाँ, करही ना। त सरपंच जी तो नहीं हे कहत रहे, त लड़की मन ला देखा सकथो? हाँ, देखा दूँ। हाँ, हाँ, त लड़की देखबे? तो यहाँ क्या देखने आए हैं जी? अरे नहीं, देखे बर आन का, लेकिन पूछना पड़थे ना बेटा। अरे तोला बोलना बेकार है। त सगा, मैं कहत रहेंव लड़की मन ला बलाते हो तो देख लेतेन, फिर आगे अब तो संजोग ऊपर है, होना नहीं होना, रिश्तेदारी है। हाँ, ले तुमन बैठो तो मैं नोनी मन ला बुलात हूँ। हाँ, हाँ, ठीक है ना, ठीक ए नोनी, बड़की, ए बा बड़की, कहाँ गए टूरी मन? काय? कहाँ गए रे? मैं हाँ, अभी तो कॉलेज ले आऊँ। ओ मन कहाँ है टूरी मन? टीवी देखत हे। हाँ, बस टीवी में ओड़ल दे दे रही। सगा है, चल बेटी पाँव पर। खुशी रहा, खुशी रहा। ये दाई, दाई, दाई। ये दाई, दाई, दाई। ये दाई, दाई, दाई। अरे, कैसे करथस रे? पापा, हाँ। मोर गोड़ ला छुइस नहीं। हाँ। तहने एकदम गुज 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 लागिस गा। ज्यादा अभी पाँव नहीं परे हे ना तोर, ते पाय के तोर गुदगुदासी नहीं गे। जा बेटी, तो मला बुला के लाबे, माँ बुला के ला, जा। हाँ, अउ नोनी मन हा? हाँ, हावे, टीवी देखत गा। के झन नोनी हे कुल मिला के? तीन झन हवे मोर बेटी। माँ कसम, लगे नहीं आप मन के तीन बेटी हो कि आप मन तो खुदे लड़की टाइप के दिखत हे। अभी लड़का धोखा खा के रिहिस ना। ए का? हाँ, मॉर्निंग वॉक में जा जा के लुधरुंग लुधरुंग मेंटेनेंस करथो का अपन हेला? हाँ। हाँ। आज पापा, पापा, हाँ, पापा, काय रे? पापा, पापा, पापा। काय ए? पापा। हाँ। जब बीज ह इतना जबरदस्त हे, त एकर फसल मन तो जोरदार होही गा। चलो बेटी, पाँव परो, सगा हे। रंग रंग के गोठियाथे, सुन डरही ना, फेर मार डरही तोला। हाँ, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। या, ये जकाड़ो बाई हे का? खुश रह। पाँव, पाँव। हाँ बेटा, हाँ रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। एमए करथों। एमए करथस? पापा। हाँ बेटा, बड़ पढ़े। ये ते एमए करथों कहाथे रे। हाँ, हाँ, हाँ। एमए के बाद कामे करही। एमए के बाद काय करही? घर आ कामे करही। कामे करही। हाँ। पूछ, पूछ, पूछ। अउ ते कॉलेज जाथे? हाँ। गऊ? गऊ। कामे जाथे? साइकिल में। साइकिल में? ले देखे गा। अतका बड़ सरपंच के बेटी, नानमुन रेटही मेटही नूना ले देथे। बिचारी हफरत गजरत साइकिल में जाथे कहा। कभू कभू लगथे एकर गेजड़ा फेंक देथे। साइकिल चला नहीं पापा। हो सकथे सरस्वती योजना वाला स्कूल में मिले होही बेटा साइकिल हे। ते कॉलेज जाथे? हाँ। कॉलेज करथे? हाँ। बाकी तो मैं छठवीं पढ़त होही कहात रहे लगे। चल, मैं एक प्रश्न पूछत बताबे। ले बता। कॉलेज वाली अइसनी हे। हाँ। देखथों कइसे पापा। हाँ, नॉलेज लेथे हमर कॉलेज के। मान लो जाए। हाँ। एक महिला 5 मिनट में हाँ। पाँच ठन रोटी बनाथे। हाँ। त पाँच झन के रोटी बनाही? पाँच ठन। ए, तोर ददा रोटी बनाही, पाँच ठन बनाही। एक रोटी नहीं बना सके। कइसे? वो मन तो चारी चुगरी मरत रही। अरे। अब ओला नहीं कह सकन दई। ए, पाँच झन सकलाथे तहन कहाँ के रोटी पीठा बने? ओकर ला गोठियात, ओकर ला गोठियात। चारी चुगली भिड़े रथे। कॉलेज करिहूँ कहा देखे। त अइसने पूछबे? हाँ, तो घुमा के पूछती हूँ ना जी, साइंटिफिक वाला बात। पापा, हाँ। ए हाथ कॉलेज करे हूँ कथे गा। हाँ, तो ठीक है ना। ठीक है, मर जाबे ते, तोला पेट डरही। अरे। ये ज्यादा पढ़े लिखे पापा। हाँ। तोर सर्वनाश कर दिही। अरे। मैं हाथ काम से बाहर चल दे रहूँ। हाँ। ते घर में रबे। हाँ। तोला बर्तन मंजवा। अरे दादा। अउ कहीं झाड़ू पोछा मरवाही। ये लो कैंसिल। हाँ, नहीं, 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 नहीं। पापा। यहाँ झटका ऊपर झटका देथस, ऊपर से मयारू दिखाथस। ए नोनी, तो दाई ल भेज। दाई ल भेजों? हाँ, हाँ। माँ बुला तो। का होगे सगा? सगा, हाँ? आप मन के नोनी बढ़िया है, हाँ। सुंदर है, पढ़े लिखे है, लेकिन हमर बेटा के नॉलेज से ज्यादा है ओकर कॉलेज है। आई। हाँ, ज्यादा पढ़ डरे हे ओहा। त कइसे तोर लइका ल नी पढ़ा हस? नहीं, लइका पढ़े हे मोरो लइका हा, लेकिन कॉम्बिनेशन नी जम पात ना, ज्यादा पढ़ डरे हे वो हा। हाँ, त का हे बने समथिंग समथिंग एक ठन बढ़िया रथे ना, त जमथे कथे गा, अउ वो छोटे बड़े कम ज्यादा हो जाही, गता तक गड़बड़ हो जाही ना। देखे अपन लइका ल पढ़ाए नहीं हो, कइसे लबारी मारत। नहीं, नहीं, पढ़ा हों, ये तो मैं बहुत अपन हिसाब से पढ़ा देंव, लेकिन अब का हे ना, वो मंझली ल भेजते होते, फेर देख लेतेन कहत रहे। ए ह नी जमी। नी जमत हे, हाँ। ले त मैं मंझली ज्यादा पढ़ रहे ना, बिगड़ जाही। ए नोनी, आ तो। हाँ, ओला भेज। ओ गोठियाहूँ कहात। हाँ, यहू बढ़िया हे रे। का ए? हाँ, ए मोर गुड्डू सन। या, ये तो अइस हव का ए? काय नियम रात? नहीं। हाइट ला बढ़ाऊं जी। काबर? तभे त अमराही क्या? हव। हव। पापा, पापा। हाँ बेटा। पापा। हाँ, काय रे? हमन हमर बियारा म गुलाब फूल ल खोजत हे। हाँ। गुलाब फूल तेकर मुड़ी म फूल गे गा। अरे, अरे, गुलाबी कली हो गे रे। विदे चेथी में। हाँ, हाँ, हाँ। अउ चश्मा को आँखी में लगाने के लिए लिए हो मुड़ी में जी? ये स्टाइल है हमारा। स्टाइल है? या पापा। हाँ बेटा। मंदिर के घंटी ले त अपन कान में अरो डरे हे। अरे। अब हमन काला बजाबो? अरे, यहू आजकल के स्टाइल हे कि देखे। स्टाइल हे। पूछ बेटा, मूछ, मूछ, मूछ करत गा। अरे। पूछों का? हाँ, पूछ, पूछ, पूछ। ए। का ए? आजकल के लड़की मन शर्माही कबे त नी शर्माने वाला हे बेटा। ए, तोर का नाम हे? काबर? चटनी डोरू। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी खाते हैं जी। हाँ जी। का नाम हे के हो या? मोर नाम ल केहे? हाँ। नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। ये मन तो आयुर्वेदिक कंपनी वाला का का। कइसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। का? हाँ। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे होही। अरे। अरे खतरनाक। अउ एकर बाबू के नाम डाबर च्यवनप्राश। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? मैं सीताराम, सीताराम, सीताराम। बने हे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। गऊ, त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर, मोरो हवय रे, हवय रे, हवय रे मिलियन फॉलोअर। एकरे मिलियन फॉलोअर रही पापा। गाना के माध्यम से बतात फॉलोअर ला। ते मोर सन एक रील बना। तोर सन एक रील बनाओं? हाँ, पूरा फॉलोअर नाश हो जाही। चल तो, चल तो बहिनी, कैमरा चालू कर। अम्मा के बारी मा मिले बर आहूँ ना, मझनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। देख तोर बाबू कइसे नाचत हे। महूँ डिस्को भांगड़ा फिट हो गे रे। आमा के बारी। एक घाव ता। हाँ, हाँ। तोर बर, तोर बर। मोर बर? हाँ। एला सुना ना। नहीं, तोर बर, तोर बर। ए, सियान सामरथ बर। तोर बर कथों ता। ले सुना, सुना, सुना। अनन्ना पाचिया, अनन्नी ए, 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 अनन्ना पाचिया, अनन्नी ऊ, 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 अनन्ना पाचिया, अनन्नी ऊ। ए, नरिहर दे। जंवारा चइक गे रहेंव तोर पाचिया में। पापा। हाँ बेटा। ये ता ना, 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 पाचिया, पाचिया कथे। अरे, ये का नया पाचिया निकले रे? ऊ, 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 कथे। अरे, हम बाप अनन्ना पाचिया, अनन्ना पाचिया, ऊ, ऊ, ऊ। हम बाप पुरख हम नहीं सुने, त इसने सुनाथे रे। ये कोई गाना हे का? ये दादा। खतरनाक हे भाई। हमर बाप पुरख हम नहीं निकले रिस इसने रे। अउ आमा के बारी में आबे कहाथे। हाँ, काबर, काबर से? ए? काबर बलाथे? ये पिटवाए बर होही। अरे। तान कइसे कबे? ए? कइसे कबे? ए, मोरो आमा ला चुहक लेबे जोड़ी, मोरो आमा ला चुहक लेबे ना। तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के। हमरेच बारी के बात करत हंव। बाबू का अब्बड़ नाचे के शौक हे का? अरे, मत जाबे एकर बारी माटा। रहा, रहा, ओकरे कर जावन दे। ले बुड्ढा, तोर बर एक ठे गाना हे। ये मोर बर का गाही रे? हे एक घाव नाचबे तइसे। त मेछावन पाके त बुड्ढा नइ कहूँ का? पता कइसे करबे, बुजुर्ग हो गे हम, बुजुर्ग। बुजुर्ग हो गे हम, बुजुर्ग। ले का सुनाबे, ले सुना। बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना, अजी लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। मैं तो लेड़गा हूँ, तेरा कमई खा रही हूँ क्या रे? अरे। तभी तो आया है झोलटू झोलटू पहन के। ये तो बाप बेटा ल हचकार के मारही तइसे लागत हे। पापा। हाँ बेटा। कहाँ है तेरा मोबाइल? मेरे मोबाइल को दिखात बहन। हाँ तो खुसेरो तो मेरे खुस में। हाँ, वन रील मेरे खुसेर दो। एक तोर बाबू ल तको फोटो खींचे के शौक हे अब्बड़। पचिया, पचिया कथे। खुसर गेस का रे? हाँ, पापा। हाँ। ए हा त इंस्टाग्राम वाली हे गा। हाँ। मान लो जा एकर सन हम बिहाव कर डरेन पापा। कर डरेस बेटा। कोनो भात साग ला रांधत रही। रांधत रही। ओतकी बेर कोनो इंस्टाग्राम में भुला जही। हाँ, भुला गे। भात साग जर जही। जर गे बेटा। ओला ते खाबे रे। अच्छा, मतलब जरे वाला ल मैं खाहूँ। अउ बने बने ल गुपुल गुपुल ते झाड़बे। इसीलिए डोकरा रखते हैं जी। अच्छा। है जी। जूठा काठा चाटे बर डोकरा। पापा। हाँ बेटा। सुन रे। पापा। ये लड़की थोड़ा एक्स्ट्रा एडवांस लगत हे। एला कैंसिल करो। हालांकि ये लड़की से शादी कर लेबे ना, त बाहरे बर बाहरी जरूरत नहीं पड़े। वो रेंगही तिही म बहरा जही पूरा। ओ दे, पोछा तको लग जही। लेकिन हमन ला पूरा बेच खाही बेच बेटा। खाही पापा। वो दे, मुरकेटथे मुँह ला। ये अभी ये हाल हे, मोरे टोटल मुरसेटी हे। नहीं चाहिए दादा। जाइए, कैंसिल करिए। करो कैंसिल? हाँ। हाँ। जा बेटा टॉमी। ऊपर से ये तपत हे, ऊपर से यहू तपत हे। ए नोनी। काय? तोर दाई ल भेज ना। तो मैं खड़ी हूँ तो मेरे को बोलो ना। वाह रे। नहीं, तोर सन नइ गोठियाँव, तोर मइया सन गोठियाहूँ ला। ए वो दाई, बुलात हे। ये लड़की निकल गे हे बेटा। हाँ। क्या कहे? हम अपने दाई बनहूँ का? सगा। वो दे, धमकी देखे, गैंग वाली बात करत हे। वो उड़ा दूँ कहात हे। ए, तोर लड़की नहीं सगा? अच्छा हे। पूरा जानी दुश्मन बन गे हे मोर। का जानी दुश्मन बने? नहीं, वो लड़की, ऐ, वो तो तोर लड़की नहीं, इंस्टाग्राम चलाथों कथे अब्बड़, हमन ला वो घरेलू टाइप के गृहिणी लड़की चाहिए सगा। हाँ, त यहू नहीं जम पात हमर लड़का सन में। नहीं जमत हे। नहीं, नहीं, नहीं जमत हे, हाँ। तब छोटे नोनी ल भेजथों, उही बाँचे हे। हाँ, उहू ल भेज, उहू ल देख लेथन, आखिरी हे त। हाँ। हाँ, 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 ठीक हे, ठीक हे। ए नोनी, डब्बू, अबे ठीक आ तो। ए सास। या। का होगे दमांद? अभी कहीं नहीं होहे, चालू होगे कर। अउ जब ले मैं तुंहर घर आहूं नहीं, त कइसे मोर पेट लागत टांट टांट। ओए। खाबे ना हमर गांव के भंडारा में। रंग रंग के गोठियाथस। गैस के गोली हावे, खा लेबे। कढ़ी साग ला खा हस दी होही। या, अउ पापड़ ल ते चर्रम चर्रम जमाए। त मैं सरपंचिन ओं त नी खाहूं हमर गांव के पापड़ ला। ए। खा सकथस। अउ लाली लाली वाला ल खून बढ़ही कहिके। हाँ। अउ ते कइसे खीरा ल खात रहेस कचर कचर, तोरेच बर रखे रहेन। जे काम बर आहन तेला गोठियाबो कहत हे वो। हाँ, मैं का कहत रहेंव? का कहत रहे? वो दू झन लड़की मन तो नी जम पाइस। नी जमत हे। हाँ, ये छोटे लड़की से पूछताछ करतेन, ये जम जतिस ना त आगे रिश्ता बढ़ातेन कहत रहेंव। हाँ, त एकरो सन लड़का बात करहूँ कहत, भेज ना। हाँ, ले मैं भेजत। हाँ, ए नोनी। हाँ, बेटिया। तोल पूछही कुछु त बताबे, अउ मारबे पीटबे मत। ये यहू मरखंडी ने का रे? एकर पूरा परिवार दादागिरी वाला हे। ए, पूछ बेटा, पूछ। सब सरपंच ने बिगाड़ के रखे हे। अइसे करथस रे मोला। अरे, हस्ती बदल। ए दादा। मोला मत छचकाना रे। पापा। हाँ बेटा, हाँ। हाँ। वो तो हाँसथे रे। हाँ, हाँ, हाँसथे बेटा, तोला देख के पसंद करत हे। आ दऊ मोर डाल देखथे रे। त ते मोर ऊपर मत चघ बेटा। ए दादा। मोला घुरघुरासी लागथे रे यार। पापा। वाह रे। ओकर दांत चमकत का। हाँ बेटा, वाह। एकदम सुंदर हे लइका। लगथे बंदर छाप काला दंत मंजन घसथे। अरे, एकदम मासूमियत हे लड़की में। पापा। हाँ, पूछ ना बेटा, पूछ। बहुत या, ये सुर सुर खींचत पापा। ये सुरकी हे का रे? लगत हे। सर्दी धर ले हे का? पूछ ना बेटा, तीर में जा ना रे, डर्रा मत ना रे। पूछों का? हाँ, पापा? पूछ, पूछ, पूछ। वहाँ कनिहा ल हलाथे गा। अच्छा। वही दे। अरे। हमला ये बतात पापा। का बतात रे? लगथे ये योगा वाली हे। अरे। ये हमला बतात हे। का बतात हे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। अरे। और योगा नहीं करोगे, हाँ। तो कुछ नहीं होगा। मतलब रामदेव बाबा के संपर्क में हे। संपर्क में। ये सुबह सुबह सैफो सैफो करत होही बेटा। पूछों का एला? अनुलोम विलोम वाला। पूछ, पूछ, पूछ। वहाँ तोला देख के हाँसत हे बड़े लड़की ह। पूछ बेटा, पूछ, जम जही लगे। वाह, एकर गला म का हे गा? हैं? नौलखा हार का रे? नौलखा हे भैया, सर हे। अरे, काय डालडा हे? देख, देख, देख। ए, तोर का नाम हे? या, ए, गिली गिली अप्पा कथे रे। होथे। तोर का नाम हे? या, एक बड़ा विचित्र हे पापा। कइसे रे? ये तो हूँ कथे। ये तो बड़ा लफड़ा हो जही रे। मान जा शादी करके लान डरेन, पूछेन, भात चुर गे बेटी? पूरा साग भी चुर गे बेटी? अब ले परोस। मोला लगथे ये कोंदी हे। बने फोर के पूछ ना बेटा। तोर का नाम हे केहेंव? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। ये कइसे नाम हे बाबा? अरे हमू पहली बार सुने रे बेटा। अउ ते का करथस? अब्बा। आय, अब्बा करथस? पापा, ये तो अब्बा करथस। अरे, अपन बाबू के बारे में अउ स्कूल जाथस? जब्बा। अच्छा, तोर ददा खोले जब्बा स्कूल ला। अउ कौन से क्लास में पढ़थस? डब्बा। तोर दई पढ़ाथे डब्बा क्लास। दे पूछ तो। ते नहीं पूछ सकत ना। ए बेटी, तोला खेत खार के काम बुता आ जाथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। वही दे। राना। अउ घर के पोछा वोछा, घर वाला पूरा काम आ जाथे बेटी? अब्बा। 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 अरे रुक ना यार, मोला पूछन दा। हैं? गोबर कचरा पेरा भूसा सब काम आ जाथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। भड़क गे रे, दादागिरी में उतरत हे। अब्बा डब्बा जब्बा। अरे। तोर कैसे बोलती बंद हो एला कहीं चलो पूछा। ए, ए, अब्बा। बहुत भड़क गे, यहू भड़क गे। ऐसे करने से हो जाएगी क्या अब्बा? ए, आ जाओ। हुमेल दी का रे? आ कबड्डी खेलबे अब्बा, अब्बा। कैसे पापा? पापा? तीनों समझ से बाहर हे। पूरा अब्बा डब्बा जब्बा कहाथे। एकर दाई का संस्कार देहे लगे? अब्बा डब्बा जब्बा के संस्कार दे दे पापा। हाँ। पापा। हाँ। एला कहीं पूछा नहीं, अब्बा डब्बा कहाथे। हाँ, त कैसे करबो? हैं? का हो गे हे? लेने का ठो फेंक। अउ फेंको। फेंक तो। ए बेटी, तोला मोर बेटा पसंद हे वो? हाँस के भी बता सकता। वही तो हाँस दिस रे, अब लगथे नहीं बचे। वाह। का नहीं बचे बे? मतलब हो गए अब्बा डब्बा जब्बा। का हे, मैं थोड़ा तजुर्बा के साथ में पूछेंव ना, मोर बेटा सन शादी करबे बेटी? वही रे, अब्बा डब्बा जब्बा। अब एकर महतारी ल पूछबो, अउ कुछ पूछना हे? हाँ, मैं पूछती हूँ ना जी। पूछ, पूछ। हाय रे मोर अब्बा डब्बा जब्बा। तोर मोर बिहाव होही तान हमर नान नान होही अब्बड़ अकन बाबा। अरे, सरकार का कहाथे, हम दो हमारे दो, छोटा परिवार सुखी परिवार, ते कोरी खइरखा बब्बा होवाबे त कइसे बनही? हाँ, तो मैं कम से कम 11 पापा। कइसे करबे 11 ला? Cricket team. अरे, का 20-20 आईपीएल खेलवाबे रे? हाँ, छानी परवा फोरेंगे नहीं। अच्छा, तो ससुर के छानी परवा फोरबे, हैं? पापा। हाँ। मोला इही लड़की पसंद हे। इही लड़की पसंद हे? लगथे एकर तुतरू बोजर्री हे। अरे। एकर पेटी मेटी खराब हो गे। कइसे रे? एकर धम्मन फूट गे। अरे। एकर रीढ़ मन छरिया छरिया गे हे। ये तो कहीं पूछस पापा। हाँ। एकर सात स्वर में एके स्वर बाँचे हे। कौन सा रे? अब्बा, डब्बा, जब्बा। त एकर संग शादी करबे तो जिंदगी तो परेशानी में हो जाही रे। पापा। अरे। हाँ बेटा। एकरे संग करहूँ पापा। ये तो ते समस्याग्रस्त हो जाबे। वाह, एकर से शादी करे से हमला बिकट फायदा हे पापा। फायदा हे? हाँ। का फायदा हे रे? मान लो जा एकर संग बिहाव हो गे पापा। हो गे बेटा। अउ कोनो बात बर झगड़ा हो गे। हो गे। ये भाग के अपन मइके जात रही। जात रही। आधा बीच में पकड़हूँ। अच्छा। गोद गोद दू तीन मुटका दूँ। घर में जाही तहने एकर दाई बाबू मन पूछही। का पूछही? बेटी दमांद मारिस का? हाँ। ये कुछु नहीं बोल सके। हाँ। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। पापा। भारी टेक्निकल दिमाग लगाएस रे। मैं फाइनल करूँ अब। आगे बढ़ो बेटा टॉमी। पूरा मोर, ए, बेटी, तोर दाई ल भेजबे। हाँ, बने बेटी, बने, बने, बने। ये मन ला देखे हो, ये लड़की के तोर डेढ़ सास होई ते मन। ए सगा? हाँ। ए, हमर गुड्डू ना? हाँ। ए डब्बू ल पसंद करिस तोर छोटे बेटी ला। ए, हमर छोटे बेटी पसंद करिस हे। सरपंच जी आइस का? हाँ, आ गिस होही। त बुलाओ ना, बुलाओ ना, बात ओकरे से करबो। बुलात हूँ। हाँ, ए, बुलाओ। नहीं, बड़की, जा तोर बाबू बुला का। ये नोनी बने हे, ज्यादा बातचीत नहीं करे, बने गोठकारी ज्यादा नहीं जाने। वो मन ना ज्यादा फाइंकट रहिस हे। ये लड़की बने हे, महूँ ल पसंद हे बेटा। वो तो तीन स्वर से आगे नहीं बढ़त, काय बोलही वो? ओनली आवा, आवा, जावा। नहीं बेटा, बोलने वाली मन ना जीना हराम कर देथे। ठीक हे। ओकरे सेती तू ही राइट करे ना। अच्छा। या, पापा, पापा। सगा हे वो नोनी मन ला देखे बर। का बेटा? ए, हमर ससुर कइसे चन्नी बेचइया कस दिखथे गा? ए यार, हाँ, घूमथे ना गली गली इसने। ए, सगा मन ला जय जोहार, जय जोहार। जय जोहार सगा। हाँ। अच्छा, तुमन चन्नी ले बर आहू गा? जान डरिस का रे? प्रणाम। खुश रहो बेटा। आनंद रहो। ये का हे? हाँ, त मैं ओकर बेटी सन बिहाव करहूँ पापा। हाँ। मैं खुश रहूँ। हाँ। त मैं खुश रहूँ त आनंद में रही। ये का हे रे, का हे रे? ये का हे रे? गिली गिली अख। ये रेलगाड़ी बनात कस। ए का हे सगा? ये खतरा हे भैया, एका छुट घर में सगा सोदर आहे, सोझ बाय बइठे ल छोड़ के वहाँ रेलगाड़ी बनाथे। हाँ, वो ढमढमा होही, कोई दिमाग चलत होही। चश्मा के। एसो धान मिंजई म भेजबे। हाँ। ए मन ला दौरी फांदहूँ। अच्छा। ओ देखो, देखो, और बोला कैसे, ओ दे, धमकी देथे रे। सगा? हाँ सगा। आप मन पलटू राम ला जानतेच हो? हाँ, वो तो हमार पड़ोसी हे। हाँ, मार्केट में मुलाकात हो गे रिहिस त चर्चा करेंव। अच्छा। लड़का के शादी करना हे अइसे कहिके। हाँ। हाँ, तो आपके घर ला बताइस, आयन, आपके लड़की मन ला देखेन। अच्छा। तीनों झन ला। हाँ। आपके छोटे गुड़िया डब्बू ल पसंद करिस हमर बेटा हा। अच्छा, हमार छोटे बेटी ला? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, बने हे लइका हा। हाँ। संस्कारी हे। अच्छा। तो हमर गुड्डू से भी आप मन कुछ अगर पूछताछ करहू त कर लो भाई। वाह, वो तो पूछूंच ना मैं। हाँ, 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 बिल्कुल। आजकल तो जरूरी हे ना, बिना पूछे कहाँ रिश्तेदारी होथे गा। हाँ, लइका ल भेजो। हाँ, भेजो ना गा। आ, आ बेटा, तोर चालू होगे इंटरव्यू हे। अरे तो डरते हैं क्या जी? अच्छा। ते पूछे जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला, नाम में क्या रखा है? अरे बताना पड़थे, ओमन बताइस नहीं। भेज दो डब्बू को। अरे, इही पाय के हो ना शिष्टाचार कहिके। मोर नाम? हाँ? मोर नाम लेड़गा। अउ मोर बाप के नाम ढेड़गा। मोर नाम ला कोन बता किहिस तोला? हाँ, तो बेटा के साथ बाप का नाम जुड़ा है ना जी। हाँ, त मोला पूछही त मैं बताहूँ ना। अच्छा, त मैं बता देंव, गलत हो गे? अरे, मैं भाई अपन अपना बताना चाहिए ना। अच्छा। हाँ। रहल ले अब शादी कार्ड म नहीं, हाँ। तो नाम ला स्वर्ग से वाला म लिखवाहूँ। जियत जियत मार डरबे मोला। हाँ, त ते मत बोल कहाथस जी। अच्छा, मैं बताहूँ का? हाँ, हाँ, ले, हाँ बे, बता दे, बता दे। तैं कइसे एकर हर लेड़गा नाम रख दे? बताओ बेटा। अरे काय सगा, एकर नाम लेड़गा नहीं रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे हूँ लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। लेकिन लड़ेगा लेड़गा निकल गे, पूरा सत्यानाश कर दिस दे। हाँ, कुहर गेस का रे? अइसे टाइप के कहानी सगा, काला बताबे हे। अच्छा, कहाँ तक पढ़ेस बेटा? मैं? हाँ? इंजीनियरिंग किया हूँ। अरे बाप रे, इंजीनियरिंग। हैं जी? अच्छा, कौन सा कोर्स म करेस बेटा? गोबर में। अरे, कोन हा गोबर में करथे बेटा? जिसको कोई नहीं करता, उसको मैं करता हूँ जी। मैं ये कुछ नहीं जान पा रहा है पापा। वो का हे ना सगा, हमर बेटा ना इम्पोर्ट एक्सपोर्ट के बिजनेस बिजनेस करता हूँ। सुबह सूत के उठती हूँ, हाँ। गोबर बीनने जाती हूँ, अच्छा। गोबर बीन के लाती हूँ, हाँ। और उसको छेना बना के थोप देती हूँ, और जैसे ही सूखती है ना, हाँ। उसको ऑनलाइन बेच देती हूँ। बाकी मेरा चपरासी बताएगा। बता बेटा। ये लइका के मारे का बताओं, का हे ना सगा? हाँ। ये 10 दिन ले ना 10 बनिहार करके गोबर बिनवाथे। अच्छा। 10 दिन ले वो बिने गोबर ला छेना थपवाथे। हाँ। अउ जब सूख जथे ना, तो ऑनलाइन ओला बेच देथे। England, Japan, China, Czechoslovakia, Iraq, Iran, ऐसे बहुत सारे विदेश में एकर पूरा बिकथे एकर छेना मन ह। अच्छा। हाँ, एक छेना 45 से 55 रुपया बिकथे। अरे बाप रे। हाँ, पूरा बिजनेस। चाहोगे तो आपको भी बेच देंगे। 45 से 55 रुपया। वही दे। हिसाब किताब चालू। अब हिसाब किताब मारी सब। 55, 110। वही दे। 60 से 65 हजार के बनथे सगा महीना। अरे बाप रे, 60 से 65। 60 हजार, ओमे 5 हजार के पतंजलि बिस्कुट ला ये खाथे। एला बताना जरूरी हे। बाबा रामदेव को ला। हाँ, तो खाते हो तो बताएंगे नहीं जी। खाथन ना, अपने बेटा का खा रहे हैं तो क्या चिंता है। तोर तारीफ करत रे। हाँ सगा। अच्छा सगा। हाँ। त एकातकन खेत खार हेबे नहीं हे? तो आपके लड़की जाएगी क्या खेत? जाही तहन नी सीख जाही जी। हाँ, तो आपका खेत बेचने का शौक है, खेत ले देंगे, हमको क्या है जी, हम तो उसको गल्ला में बैठा लेंगे, सोच रहा था। क्यों पापा? हाँ, हाय बर हाबे सगा, 2-3 एकड़ हाबे। हाँ। लेकिन का है, हम आपके बेटी ला मस्त घरे में खाना बस बना के दिही, ऐसे सोचत रहेन। हाँ। अब ते ओला खेत जाही कबे, त फिर शुरू से खेते भेजबो। हमको क्या करना है जी? हाँ, इलाज ही, लेकिन मुँह कान होकर। ले सगा, वो बात ला छोड़। हाँ, हाँ, मेन बात में ये है हाँ। कि हम मतलब सब चीज अपन डहार ले पूरा ओके है, आप मन लड़की ल पूछ लो भाई। अच्छा। हाँ, पूछ लो एक बार, अब लड़का ला पूछ ही डरे हो। आत नोनी। ए बाबू पसंद हे तोला? वही तो हाथ दीच रे। अब डबा जब। बने सोच ले बेटी, तोर जिंदगी के सवाल हे। ए बाबू पसंद हे री तोला? ते बरगला मत ना। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब 100% फंस गए बाबा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। हाँ सगा। अब नोनी त पसंद हे कहाथे। वो हाँ। पसंद करहीच ना, कहाँ जाही वो? अब ते तो भारी पुचपुचात हस, ओत में जान डरेंव तोला। काहे ना, लइका मन आपस में एक दूसर पसंद करे, भारी खुश हे सगा। अब बढ़िया रिश्ता लग गया आप मन के घर में। हाँ। मोर डहार ले कोई आपत्ति नहीं है, आप कहो ना तो मैं परन दिन बरात धर के आ जाहूँ। वाह, ये बड़ा अच्छा बात गोठियाव सगा। अरे वाह, आप मन सोचत रहो का? त अच्छा, अच्छा, अब अच्छा। काय हमू मन पूरा तैयारी करी डरे हन ना, अब बर बिहाव करना हे के हाँ, हाँ, उमर होगे तो करे देना, ठीक हे सगा। त हाँ, हाँ। त सगा सुन ना। हाँ। बिहाव ना, हाँ। एके ठन भवन में करबो भाई मस्त। वाह, ये तो एक नंबर के बात हे गा। त अरे बिल्कुल, बिल्कुल, हमर डहार ले पूरा फ्री हे त फेर। फेर कहाँ एती तेती घूमत रहबे तेकर ले। हाँ, त ठीक, त परन दिन बरात धर के आत फेर सगा। हाँ, बिल्कुल सगा। अरे चल ठीक, ठीक हे ले ना। सगा, महूँ रायपुर जाना हे। हाँ, हाँ, आज्ञा दो फेर। चल बेटा, बढ़िया, बढ़िया होगे, रिश्ता तको लग गे। अब फटाक से शादी करथन, परन दिन बरात धर के आथन। जाबो पापा। ठीक हे? हाँ। चलो फिर। बाजा लगाबो का? बेटा, सबसे पहली बाजा लगाबो। हाँ, बाजा जरूरी हे पापा। अउ तरीका से बाजा लगाबो एकदम। तरीका से। हाँ, त कोन सा बाजा लगाबो? हैं? या, ये देख पोस्टर टंगा हे गा। हाँ। चंद्राकर डफड़ा डमऊ गुदुम पार्टी। हाँ। ग्राम रईपुर। फोन लगाओ। पतोरा। फोन लगाओ। लगा ना गा। खुच खाच खाचाक खुचुक खुचुक। हाँ, वही जावत हे। हाँ। हेलो। हेलो। हाँ, हाँ, चंद्राकर गुदुम बाजा। हाँ जी, हाँ जी, सही लगा हो। हाँ, अच्छा। तोर घर के आघू में हावन, निकल ना आघू में। अच्छा, आघू में आहूँ का जी घर के? हाँ, हाँ। चलो, चलो, अंदर आओ। हाँ, हाँ, निकल। आओ, लेकिन खाल्हे में एक लाइन अउ लिखे हे महोदय जी। अच्छा, पोस्टर में ना? हाँ, यहाँ पर गेजड़ा फेंकत ले बजाया जाता है, तो मेरे बाप को बजाओगे कि दफड़ा को बजाओगे? अब बाजा बजात हे, बाजा लगे अब रहा तब मोला बजाही रे। नहीं, स्पष्ट होना चाहिए ना पापा, कोनो धर के भीतरी डहान लेके तोला बजा देते गए। त कतका म लगहू गा बाजा, 3 दिन बर शादी बर हरे? 3 दिन बर अभी महंगाई के सीजन चलत हे बाजा के। हाँ, हाँ। अब महंगा हो गए जी। हाँ, हाँ। ठीक है, रेट बोलो न जी, डरते हैं क्या जी? तुमन गांव तीर के हरो त 80,000 दे दो यार। वाह। 80? 80,000? वाह। बहुत महंगा पड़ जाही भाई, कम करो। मैं ह कम करवा देथों ना गा। हाँ, चल कम करवा। एक काम करो महोदय। अच्छा। 20,000 आप कम कर दो अउ 20,000 मैं कम कर देथों। छोड़ भाई के, कइसे पापा? हाँ, बिल्कुल ठीक। 1 लाख देबो। ये कम करवाइए तोर रे। वाह, त 80 बोले रहिसे। हाँ। 20 हऊ कम। हाँ। अउ 20 मोर डहान ले कम। हाँ। 80 अउ 40 कतका होगे? 120 होगे ना, त 20 ला कम करिस बपरा। त 1 में लाग गे बाजा। ते नहीं धारे धार बोहा देबे मोला पूरा। ले भैया, अतकी कहि देथन, नहीं तो बढ़ देबे, 1.5 लाख कहि देबे, तोर का हे। त ले फेर, परन दिन से आप मन ला बजाना हे। आओ। लेकिन हम मन पहली सैंपल देखबो, चल बजा। चल तो जी बजनिया हो, बजा के दिखाओ तो। बजाओ। झोंके ला, तोला माटी झोंके ला नइ आवे बी। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दी, धीरे धीरे। तोला सबर धरे ला, तोला सबर धरे ला नइ आवे बी। धीरे धीरे, धीरे धीरे अपन पागा ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे अपन पागा ला दी, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नइ आवे नी, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला दी, धीरे धीरे। ए पतोरा के सब्बल एकदम काला हे यार। हव गा। हे नी? हव। जंग खा गे का? हव, लगथे तो। तो देख भाई, तरीका से निपटाना हे शादी ला। चिंता फिकर मत कर भैया ते ह। तुम्हरेच मन के तो आशा हे दादा। तो हमीच मन तो हन गा। हाँ, तो मैं फिकर से बेफिकर हो गई। हो गई? हाँ जी। हो गई तो कोई टेंशन नहीं। चलो। चलो फिर। हेलो। कइसे माइकल जैक्सन के आत्मा खुसर गे का तोर ऊपर? पापा। हाँ बेटा। पापा। अरे यार। ए काय कहत जानथस? हाँ। कइसे बाजत हे एकर बाजा? हाँ, हाँ। हे? वन तेल chicken, one tel chicken, my Lord Narayan, so pretty दुलरू, on the मड़वा, your बदन कोमला। वही दे। हाँ। काय कहे जानथस? का कहत हे? बोधन के दाई ताय। अरे ओए दे। अरे। बोधन के दाई ताय। अरे, वही दे। अरे। बोधन के दाई ताय। बोधन के दाई ताय। बोधन के दाई ताय। बोधन के दाई ताय। अरे, पूरा बाजा ल जानथस ते, अरे। बाजा ल ठीक से बजाए करो यार। काकरो दाई के नाम ला धरत हे। अरे, कइसे जी? हाँ, हाँ। भारी जानथस बेटा ते, अरे, एक्सपर्ट हस। ये पूरा पापा। हाँ, हाँ, हाँ। इसमें एमफिल की हूँ जी। अच्छा, एमफिल करे हस? जी। हाँ, हाँ। तीन तेल चढ़ गे, तीन तेल चढ़ गे, हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म दुलरू तोर बदन कोंवरा। मड़वा म बाबू तोर बदन कोंवरा। का तेल चघाथो भैया? एक दाना नी कुम्हलात हे। त ए मोर हेल चीर देव का रे? मोर तो बदने नी कुम्हलात भैया। अरे। त एकदम सूखा लगत हे। ए यादव, ये तेल हरदी चघात हे, एकर बदन कुम्हलात नहीं हे। हाँ। त तोर डेढ़ सास मन कर नी चघा ले। अच्छा, ए डेढ़ सास हो, आओ न मोर में तेल चघाहू। हव, एक आध कनी कुम्हलाही त कुम्हला जाही। मोर सोना बेटा ल घी ला डरिस रे। हैं, कइसे लागत बेटा? जबरदस्त कुम्हलइस पापा। अरे। ये मन दूनों झन एकदम कुम्हला दिस मोला। हाँ। पूरा पीठ डहन कुम्हला गे। अच्छा। हे। ते सौख मरत रहेस का? Thank you. अच्छा। अच्छा लगिस नहीं जी? हाँ, पूरा खरबन उतर गे का तोर रे? इकर मन से ठीक लगिस ना पापा। अच्छा। चलो बजाओ। अरे एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ओ, एक दल रेंगे ओ। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों ओर, चमके चारों ओर। चांदी चांदी के खंभा गड़े हे, सोना के लगे केवाड़। वाह भैया। सोना के लगे केवाड़। हमर बहिनी के बिहाव होवत हे, लगे हे रुपया हजार। वाह भैया, लगे हे रुपया हजार। अरे मुनगा फरे हे सुलुम सपेटा, उरिद फरे गोटियारी, उरिद फरे गोटियारी। बस के बजा बजाबे बजनिया, झूमर जाही मुटियारी, झूमर जाही मुटियारी। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा मड़वा डोले। हाय हाय मड़वा डोले गा, हाय हाय मड़वा डोले गा, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा मड़वा डोले, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा मड़वा डोले। 5 के लगइया 25 लग जाए, 5 के लगइया 25 लग जाए, बिन भौंरा नइ छोड़ंव पुलिस लग जाए, मोरे कर्मा ददरिया, मोरे कर्मा ददरिया लगे हे तन में, तोर मया के मारे फिरत बन में, मोरे कर्मा ददरिया, मोरे कर्मा ददरिया, मोरे कर्मा ददरिया। ए टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। मोर मया ला गहरी मता गे, मोर मया ला गहरी मता गे, मोला गुन्हा होगे भारी रे। बोली ठोली मया के। टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। सब ले जानथे भइया ए मन। इकर मारे कुछ नइ बाँचे। अरे कतका बेर ले अइसने मटमिट मटमिट करत रहू रे। हे, कतका मैं नाचबे? अउ नाचबो। अरे, एकर बाँचेच रथे। हाँ, मोर बाँचेच रथे। अरे, ते एकदम फिलफिली कसे तोर डेढ़ सास मन धर के तोला एकदम झुला दिस रे। अच्छा लगिस पापा। अच्छा लगिस हे। हाँ। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भइया, पथरा के होथे गिट्टी गा भइया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा दे बजनिया, मड़वा म देहूँ चिट्ठी गा भइया, मड़वा म देहूँ चिट्ठी। अरे, अरे, भाई रे! ओए। ए पाना दी, ओ पाना दी। अब बीच में खोड़ी गा रे। सबके डउका लुगरा पहिने हे, मोर डउका सलवार रे। बारात जाना हे, कैंसिल करो भइगे। अइसने त हमन माटी मताथन तब ना। तो पूरा माटी मतवा डरेस वो। बने करेस, ओला नहीं पसंद करे तो देख ना, कितना एक्स्ट्रा एडवांस हो गया। पाँच-छे पद तक देबे चिट्ठी ला। हाँ, बने फरिया के पढ़बे चिट्ठी ला। सोसन भर पढ़ना हे। हाँ। हे नी? 2 दिन ले। हाँ। हाँ, चलो, चलो, बारात जाना हे, तैयारी करो। कोन बिहाव करही एकर सन ददा, करम फूटे हे। अरे, देख ना भाई, ते बने करे बेटा, रिजेक्ट करवाए ते। ए यादव, एती आ। काय गा? देख, बिहाव होना हे कल, भांवर पड़ना हे। हाँ, हाँ। पूरा जिम्मेदारी मैं तोला दूहूँ बेटा। हाँ। काबर ये देखत हस नहीं तोरे संगवारी मन ला? हाँ, हाँ। ये तो अभी शुरू कर दे हे, एक कनी के, एक कनी के। बड़ बेर के मोला कोचकत हे। हाँ। बबल कना, बबल कना, अइसे। अच्छा? त? देख बेटा। हाँ। ये शादी ला विध्वंस करे के बुता हे वहाँ। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ। वो बिल्कुल नहीं होना चाहिए, बतात मैं। हाँ, हाँ। हाँ, वो घर जाए के बाद में सब चीज बने बने हो जाही। काबर झगड़ा होथे बरात परघनी में। हाँ। रंग रंग के होथे, त शादी में प्रॉब्लम आथे। हाँ, हाँ। हम नहीं चाहन, हम ये सोचथन, जइसे लगन मुहूर्त माढ़े हे, गोधूली बेला में ही हम शादी करवाना चाहथन। अब 12 बजे के पहिली बिदा करना हे जी। त गा? इहाँ 12 बजे के बाद ले ते डीजे में परघात रहिबे, नचवात रहिबे, त मुहूर्त तो बीत जाही का? हाँ, नहीं बने उसन हा। हाँ, त बेटा आजकल शादी मन इसने हो गए हे। हाँ। हैं? 2 बजे, 3 बजे बिहनिया के होत ले शादी होथे, तहन नहीं टिकिस कथे, त भाई जेला मढ़ा हे ते मुहूर्त में उही में करना हे। हाँ। हैं, वैदिक मंत्र पढ़ाना हे, रात के 2 बजे नहीं पढ़ाना हमन हा। जे समय हे वह गोधूली बेला उही में पढ़ाबो, ठीक हे ना? हाँ, हाँ। ये सब्बो जिम्मेदारी तोर। हाँ। ढेड़हिन सुहासिन के जतना नेंग के जतका सामान हे रखबे तेहा पेटी में भर के। हाँ। सिंघोलिया, आमा, चाउर ला पूरा व्यवस्थित ते करबे। कर डरे हों गा। कर डरेस ना? हाँ। हाँ, उहीच ला कहत रहों बेटा। सबो बुता ल कर डरे हों। तोर ऊपर मोला विश्वास हे, ते पैक तोला देथों जिम्मेदारी। हाँ, अब बारात निकलना हे। हाँ, हाँ। हाँ, चल तो फिर तैयारी कर। हाँ, हाँ, बिल्कुल। हो गया ना? हाँ। चल। ए, साइड वाला। ओए, काय पापा? बारात जाना हे बेटा। हाँ, चलना हे ना। हाँ, त कइसे तोर सवांगा वांगा नहीं दिखे रे? हे ना जी, मोर मुकुट सवांगा हे ना जी। मोर मुकुट कहाँ हे? हे, ये दे ना जी। अच्छा, ये का हे? 80,000 का। अच्छा, ये का हे रे? हे? ये अभी लेटेस्ट मौर हे। अच्छा। हव। एला का मौर कथे रे? इसको कहते हैं कुकरा मौर। अच्छा। इही पहिन के भांवर किंजरबे। ये कइसे अलग-अलग जूता मन ला बने नहीं पहिनते जी? या। एक ठन में अलग, एक ठन में अलग, ये का हे? ये का हे ना पापा। हाँ। अभी चप्पल चोरी के मामला बढ़ गे हे। अच्छा। शादी बिहाव में। हाँ, हाँ। मान लो जा एती के चप्पल ला चोरइस। हाँ। त एकर जोही ल पहिरबो। अच्छा। एला चोरइस ते एकर जोही ल पहिरबो। अरे, ओला चोरी चपाटा नहीं कहे नेंग हे बेटा, तोर सारी मन ह चोराही नहीं जी। पहिली गाड़ा के चक्का ल लुकाए, अब चप्पल ला चोराथे, नेंगे ताय का? अब तोला चोरा लिही त। अतका काकरो हिम्मत नहीं हे मोला चोराही। हाँ, चल, बारात जाना हे, ठीक हे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे हो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे हो। इही गाँव के टूरी मन हा पट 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 करथे हो। इही गाँव के टूरी मन हा पट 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 करथे हो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। पाटी पार मुड़ी ला तैं कोरे वो, पाटी पार, पाटी पार मुड़ी ला तैं कोरे वो। डउका के बेरा मा समधिन दांत ला निपोरे वो, डउका के बेरा मा समधिन दांत ला निपोरे वो। दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे, दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे, आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। हाँ, वो कतका बेर ले नाचत हव तुमन ह? हैं? का हे ना पापा, हाँ। शादी में जब तक नागिन डांस नहीं होनी, हाँ। तब तक मजा नहीं आए। मतलब अब नागिन डांस बजाथन। नागिन नाचबे? जी। ते नागिन नाचबे? हाँ जी। हाँ, त सपेरा? ए रे छपेड़ी मन हे। अच्छा, उही मन छपेड़ी। हाँ। चल बजाओ जी, एक ठन लास्ट। उठा रे नांग देव, चितिया गे। हाँ, हव नाचबे नागिन। पापा। हाँ बेटा। घर तरी नाक फोंस रहे दादा। अरे। अलकरहा बीख फेंके हे। अरे। हव। कोन हरे? ए दे, ए दे, दूध नांग। अरे। अलकरहा उही जीभ ल निकालत हे। जीभ ल निकालत हे। हव, ओकर आघू वाली ढोड़ी हे। अरे। हव, एक गांजा के बीख लगथे। चाबथे त? उही फेंके हव। अरे। अउ ये आखिरी में ते हे। हाँ। ओ तो बिचारी पीट पीटी हे। अरे। ए दे। हाँ, वो तो है अउ नहीं, एके बराबर हे का? हव। हाँ, ठीक हे। का हे, अभी पीट पीटी के आँखी आ गे हे। हाँ। चश्मा पहिर के चलत हे। हाँ। हव। अउ जोखी तको छाड़त लगत हे। हाँ, हाँ। ठीक हे नी पापा? हाँ बेटा। अभी दसरहा पाख आने वाला हे। हाँ, हाँ। त ताड़का वध करबो का? अच्छा। उही ल बनाबो ताड़का। अच्छे। अउ टिपबो त बंदूक में। ए, रंग रंग के गोठियाथस तुम। चल, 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 चल। चलो। हाँ, चल सगा, तैयारी करो भाई, चलो, चलो, नेंग के। हाँ। पैसा दे, जूता चोराहन तेकर। ए? पैसा कोन दिही? लानों जी जूता। अरे, दे रे, जूता चोराई, पैसा दे, कतका देना हे? वो भागत हे, कहाँ हे? ला, पहले जूता लाओ। ला, कतका देना हे? 10,000। 10,000? 10,000 तो थोथना ल देखे हे, 10,000। तो वही 10,000 के मेकअप नहीं कर लेबो का? हाँ, चलो, दे रे, 500 रुपये दे, टुरी ला। रख ना, 12 रख, चल। ए तो जतका लुटात हस नहीं बेटा, बाद में वसूलहूँ ते, देखा। फोकट फोकट के पैसा बांटत हस ते ह। पहिन। काय करथस? ए, तोर बाई के पाँव पर पूछने ते हैं। मैं पाँव नी परे हों गा। ए काय घोंडइया मारत हस आगू में? वाह, मैं ओला आश्वासन दे हूँ पापा। का आश्वासन दे? दोनों हाथ जोड़ के। हाँ। कि मैं सदा आपके आत्मसम्मान के रक्षा करहूँ कहिके। कइसने अपन बाई के पाँव पर गे रे? पाँव परन रहितिस त ओकर गोड़ ला धरतेंव भाई। हाँ, त घोलन तो गेस आगू। हाँ, त धुरिहा ल दंडवत करेंव ना। अच्छा। ओमा का हे भाई? हाँ, त का कहना? आज देखत हस? हाँ। अरे कतको झन दारू, कई प्रकार के नशा करके पापा। अच्छा। घर में जात, ओमन का सम्मान करत होही हमर बहिनी बेटी मन के? उही सब चीज ल देख के मैं ओला आश्वासन दे हूँ कि मैं आज दारू वारू पीबे नहीं करूँ, नशा पानी करना नहीं है, सदा आपके सम्मान करहूँ कहत हूँ गा। गलत करे हूँ का, बता? नहीं, गलत नहीं करे बेटा, ठीक है। शास्त्र भी कहते, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" देवता। जहाँ नारियों का सम्मान होता है, देवताओं का वास होता है। वास होता है। हम उही बात ला बोलत भाई। अरे, हम सोचेन ते घोलन के पाँव परत हस। नहीं पापा, वइसे कइसे कर दूँ? हाँ, ठीक है, ठीक है, तो फिर घर में परबे, बाहिर में मत। भांवर एक जोग होगे मोर नोनी, तोहर दुलरू हा मरत हे पियासे हो। दुई भांवर दुई जोग होगे मोर दुलरू। अब तो चलो चलो कहाथे बराती हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पांच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पांच जनम बर तैं पिया के होगे, पांच जनम बर तैं पिया के होगे। रोको, रोको, रोको। अभी पांचे भांवर परे रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? लोग लइका आही तहन दू भांवर ल घूमबो आई। अउ एक झन पांच भांवर ओकर सन अउ घूमे, एक के साथ एक फ्री होगे। कइसे पापा? हाँ, ओला कइसे करबे तहन? अउ माटी ल छाप करही ना जी। अच्छा, ओकरो ले काम हे का? चलो, चलो, बाकी के नेंग ले सगा। इही धरम ले धरम हे वो, आहो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो, आहो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो। लागत रहे छूटी डारे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पावे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पावे गा। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, खलर खलर दाइज करे वो, आवो मोरो दाई, खलर खलर दाइज करे वो। सगा, ए सगा। हाँ सगा। सुक्खा सुक्खा बिदा करत हस सगा। मैं कुछु समझे नहीं हों सगा। ते सब समझथस सगा। ए काय? कहाँ हे टीवी? कहाँ हे फ्रिज? कहाँ हे कूलर? कहाँ हे फरफटी? कहींच नहीं देस ते ह। जब रिश्ता मांगे बर तुंहर घर आ रहेन त रंग रंग के पूछत रहेन, कतका कमाथे तोर लइका हा, कतका पढ़े तोर लइका हा, का विभाग में हे तोर लइका हा। गांव के सरपंच हरस, इही दिन देखाथस। इसने विदा करबे तोर बेटी ला? सगा, आज ते मोर घर में बरात लेके आ हस कि अपन बेटा ला मोर कर बेचे बर आ हस? अरे कदे बाप नी पूछत होही कि ओकर होवइया दमांद कतना कमाथे तेला। अरे का तोर लइका मोला लान के दे दिही ओकर जतना भी तनखा होही तेला? अरे, अरे कदे सरपंच हा, हर सरपंच कोई अमीर होना जरूरी नहीं रहे सगा। अरे सरपंच मन भी गरीब रथे। अउ आज ते हा दहेज मांगत हस मोर करा। अरे आज इही दहेज के कारण हमर बेटी, हमर बहिनी मन हा आज बिहाव ला नहीं कर सकत हे। अरे जेकर घर खाए बर चाउर नहीं हे ना, आज ओकर घर म बिहाव ला नहीं होत हे। अरे आज उही पाय के जगह जगह हमर समाज वाले भैया मन ह आदर्श के बिहाव ला करात हे। अउ आज ते मोर से दहेज मांगत हस। सगा, तोर बेटी नहीं हे ना? नहीं। अरे तिही पाय के आज मोर से ते दहेज मांगत हस। अरे मोर जगह म होके देखतेस ना, तब ते जानतेस। अब जानेंव मैं। अरे तोर तो बेटी पाले के औकात नहीं हे ना, आज तिही पाय के तोला बेटी घलो नहीं देही। अरे मैं बड़ा धन्य हों, बड़ा धन्य। आज मोर तीन तीन झन बेटी हे, तीन तीन झन। अरे भगवान ओकरे घर म बेटी ला देथे, जेन ह बेटी ला पाले के औकात रखथे। अरे तोर तो बेटी पाले के औकात नहीं हे ना, तिही पाय के आज भगवान तोर घर म बेटी ला घलो नहीं देहे। का होगे पापा, तुमन अब्बड़ बेर के का गोठियात हव? अरे कहीं नहीं, तोर ससुर ल कहि परेंव, टीवी, फ्रिज, फरफटी वरफटी दिखत नहीं त रंग रंग के मोला सुनात हे। अच्छा, टीवी, फ्रिज, फरफटी, वॉशिंग मशीन, कूलर, एकर बर बोले हस? हाँ। ये सब बोले के पहिली मोला तो पूछे रहते पापा, का मांगना हे, का नहीं मांगना हे। अरे वो अपन करेजा के टुकड़ा ल हमला सौंपे हे, अपन जिगर के टुकड़ा ल सौंपे हे पापा। ओकर से बढ़ के फ्रिज, कूलर, अलमारी, टीवी, ये गाड़ी मोटर हो सकत हे? ये कहाँ ले, कब ले लालची हो गेस पापा? कब ले तोर मन में लालच हमा गे? मैं तो तोला अइसे नहीं सोचे रहेंव। ये सब टीवी, फ्रिज, कूलर, अलमारी, ये तो चार दिन के, ये सब तो जंग खा जही पापा, जंग खा जही, फेंका जही, बिगड़ जही। अगर काम आही त अब्बा डब्बा जब्बा के मया अउ प्रेम ह काम आही पापा। ये सब टीवी, कूलर, अलमारी, ये कुछ काम नहीं आय पापा, कुछ काम नहीं आय। ये आप का कर डरे पापा? मैं तो एकर विरोध करत हंव, मैं विरोध करत हंव ये चीज के। मोला ये कुछ नहीं चाहिए, मोला सिर्फ अब्बा डब्बा जब्बा के प्रेम अउ मया दुलार चाहिए। वाह बेटा वाह रे, मैं तो दुनिया के खुशी ला ये फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर, गोदरेज, अलमारी अउ फरफटी में खोजत रहेंव बेटा। तोर जम्मो पढ़ई लिखई के खर्चा ला दहेज के रूप में वसूलना चाहत रहेंव। सोचत रहेंव तोर ससुर ह गांव के सरपंच त बहुत मालदार होही कहिके। लेकिन एक चीज बर तोर ऊपर फक्र हे बेटा, ते अपन पत्नी के सम्मान के लिए अगर अपन बाप ला लताड़ सकथस, दू बात मोला सुना सकथस, त ये बात के गारंटी मैं ले सकथों बेटा ते अपन पत्नी के आत्मसम्मान ला जिंदगी भर निभाबे, एला मैं जानथों। अरे मैं तो लालच के लाटा में छंदा गे रहेंव, बंधा गे रहेंव बेटा। अउ जिंदगी के खुशी मैं दहेज रूपी दानव में खोजत रहेंव रे। अरे ते मोर आज आँखी ल खोल देस रे बेटा। अइसने आँखी हमर असन कई झन के अइसने धंधा हे लालच के भूत हा बेटा, कई झन के आँखी बंद हे। काश वो सब झन ला तोर असन बेटा मिल जतिस, ते सही समय में ओकर मन के आँखी ला खोल सकतिस। अरे हम तो तोला लेड़गा कोंदा समझत रहेन बेटा, लेकिन ते तो मोर हीरा बेटा अस रे। आज ते मोर आँखी ल खोल देस। सगा, मोला क्षमा करबे सगा, मैं आप मन ला बहुत जोर से अपमानित करेंव अउ दहेज के लालच में अपन बेटा के सौदा करे बर जात रहेंव सगा। लेकिन मोर बेटा एक बात सही बोलिस कि ये जतका भी जिनिस हे ना, कुछु काम नइ आय सगा। काम आथे तो मया काम आथे, प्रेम काम आथे। अउ इही प्रेम ह जिंदगी ला बनाथे सगा। हम आज ये समाज से भी विनती करथन, ये दहेज रूपी दानव ला मारना हे। अब मोर बात तुंहर मन के हृदय ला अगर स्पर्श करत होही तो ताली बजा के समर्थन जरूर देहू। सगा, हम आपके घर से अब बहू नहीं, हम बेटी लेके जाबो सगा। चलो हमर बेटी के विदाई करो सगा, विदाई करो। सगा, अरे आज मैं बड़ा धन्य हों सगा कि मैं एकर जइसे दमांद पा गेंव। अब एक ठन अउ बात हे सगा, अरे आज हमर बेटी मन ह एक ठन नाम ला रोशन नइ करे सगा। अरे हमर बेटी मन आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करथे। अरे पहिली तो जब बिहाव नइ हो रहय ना, त अपन मइके के नाम ला रोशन करथे, अउ जब बिहाव होके बाद जाथे ना, त अपन ससुरार के नाम ला रोशन करथे। छिन भर डोला बेल मइले ते का गा भइया, कर आतेंव दाई संग भेंट गा। छिन भर डोला बेल मइले ते का गा भइया, कर आतेंव बहिनी संग भेंट गा। ए मोर कहार भइया, कर आतेंव दाई संग भेंट गा। ए मोर कहार भइया, कर आतेंव बहिनी संग भेंट गा। झेंझरी महल ले गा दाई मोर रोवै भइया, बेटी भए हे बीरान गा। ए मोर कहार भइया, बेटी भए हे बीरान गा। ए मोर कहार भइया, बहिनी भए हे बीरान गा। जा बेटी तैं ससुरार वो, होगेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं ससुरार वो, होगेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं पिया देस वो, होगेस अब तैं पिया प्यारी। लेड़गा के।